जय भवानी, जय सेवालाल। तम देख रे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। 9 तारीख, 11वो महीना, 2024 साल, मीराबाई शिवाजी जाधव उनुरो नवघर वास्तु शांति पूजा निमित्त भजन कार्यक्रम, तुकाराम तांडा, गाम एनकामोरी, तालुका नारायणखेड़, तेलंगाना। गायक कवि लक्ष्मण महाराज, गुरुसिंग तांडा, गाम इरकपल्ली, तालुका नारायणखेड़, तेलंगाना। एनक्यामोरी ग्रामवासी। वा, वा। वास्तु। हा। वास्तु कार्य। हा। आणि हमारे शिवाजी महाराज अस्तुरी मीराबाई आणि सारी नगरी, सुंदर नगरी वाळेना अन्नदान देताणीन। वा, वा। रातभरो भजन रखेच। हा। हमारो यूट्यूब चॅनल आणि मुनगेपल्ली ग्रामवासी। हा। RB नायक आत उपस्थित छ। हा। कोना कोपरार माई सेन ये वस्ती वाळेन आणि भजन्यावन ले जाताणीन देशो देश पुसत करे वाळो। हा। आपणे ये सुंदर नगरी वाळेर जर फोटो जागो जाग जर मेलेर विय से आताणीन आणि भजनेर माई घडी भरो बेसणो, अगेर माई मस्तक मेलताणी हाक माराचा, हा। से आताणी भगवानेर भजनेर माई आत उपस्थित रो। आणि से घडी भरो भगवानेरो नाम ला, आपणो नगरी वाळेर काईतरी उदार वे जाय, भारती आये हुए लोकुर काई उदार वे जाय। हा, हा। करताणी सेन हाक मारते हुए भजनेन शुरुआत कराचा। भारती आए हुए हमारे भजनकारी गायक, वाह। हरिभक्त पारायण हमारो भद्री महाराज गंगाराम तांडा आणि खरसगुती ग्रामवासी दुसरे नंबरेरो हमारो दिगंबर महाराज, हा। साधू तांडा आणि वडगाव ग्रामवासी। वा, वा। वजी कोईतरी भारेर पै पामण सगा सोयरा आमेले विया, वंदुन म से धन्यवाद मानताणी भगवानेर भजनेन सुरुवात करा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा। गुरुर्साक्षात परब्रह्मा। हा। तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज दिन स्वर्गापरी सुख। हा। नमस्कार माझा सर्व तुम्हा लोका। रघुपति राजा रामचंद्र भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। आदिशक्ति जगदंबा देवी की जय। आओ सजना बेसो सभा मरे, हरिरो करा भजन, हरिरो करा भजन। हरि नामेती वाजे करतारी। ए, बोल, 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 बोल। हा, हा। हरि नामेती मारू तुकारी। ए, वा, वा, वा। मिट जाए पान ओतना रे। भजन रे, हरिरो करो भजन। सजना तम बेसो सजना रे, हरिरो करो भजन। आओ। हा। देख रे भिया। वाह। पापेन बाळेर जागा छ। हा। नाशिवंत धन धोयेर जागा छ। छ, छ। करताणी हम कोनी केरे। हा। आये हुए पै पामण, हाव। साधु संत केरे छ। हाव रे बापू। पछ ये ना, ये सभार माई जर बेसते विया। हा। कोण कोण बेसताणी चले गे छ। हा। आणि वंदुरो नाम पोथी पुराणेर माई टिपा गोच, टिपा ज। गो। याओ सजना सभा। हरिरो करो भजन। याओ सजना सभा। भजन रे, हरिरो करो भजन। हमारे ये सुंदर घरेरो आणि आज वास्तु पूजारो कार्य रकाडो जको, हा। हमारो शिवाजी आणि मीराबाई, हा। जाधव परिवारे माईती। हा। आणि एक शाल, शेला टोपी, 101 रुपया दानसूर देताणी आहे। धन्यवाद। जगदंबा सेवा भायार आशीर्वाद करताणी। आओ सजना। भजन करो भगवान का रे, आँखियाँ करो लाल। हाँ। भजन करो भगवान का रे, आँखियाँ करो लाल। हाँ। पाना पियो हरि नाम का तो दूर दूर भागे। पण ये नामे सवाई आपणे मायरो काळ जर हकालेर विया, हा। ये नामे सवाई जायवाळो। करताणी संतेर संगत करो, संतेर संगत। पच संतेरो संगत म्हणजे काई छ? हा। पण एक साबण छ, साबणच। नाम से कीर्तन साधन पै सोपे। हा। जळतील पापे जन्मांतरीचे, जन्मे जन्मेरो जर पाप बाळेर विया, हा। हे नामे सवाई कोई मोठो। सेवा भाया रे। मुरली देखे ना कोनी मेरी। सेवा भाया रे, तारे मुरली देखे ना कोनी मोळे। वाळो रे, तारे मुरली देखे ना कोनी मोळी। सेवा भाया रे, हा। तारी मूर्ती हमेन देखेन कोणती मळी? कोनी मळी, कोनी मळी। आवडी भली सभा सारी भरी वेरी। हा वा, शेर मूर्ती दकारी। शेर मूर्ती दिखाई। पण तारे आंग राम प्रभु चलो गो। हा। वर मूर्ती हमने देखेन मळी। हा वा। लक्ष्मण सीता चले गे। हा वा। वंदूर मूर्ती हमने देखेन मळी। मळीच, मळीच। राजा रावण। हा। ब्रह्मा विष्णु महेश करतानी केन सेन वताळ दिने। हा। पण के हमारे सेवा भायार मूर्ती हमने देखेन कोनी मळे। सेवा भाया रे। तारे मुरली देखे ना कोनी मोळे। तारे मुरली देखे ना कोनी मोळी। कपाळे ना कोनी लागो गंध। ए, बोल, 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 बोल। लगागो छी छंद। ए, वा, वा। रे, तारे मुरली देखे ना कोनी मोळे। तारे मुरली देखे ना कोनी मोळी। कोनी कळतो तो हमेन ज्ञान। ए, बोल, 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 बोल। वा, वा। बोलतो या तो भजन। हा, हा, हा। दया तारी रे, तारे मुरली देखे ना कोनी मोळे। वाळो रे। तारे मुरली देखे ना कोनी मोळी। ए सेवा भाया, हा। तार मूर्ती एकच हमने जर देखेन मळ जाव। हा। तार मूर्ती हमने एकच जर देखेन मळ जाव। हा। अन तो साटा माईती काई निकळरो छ? हा, रस। साकऱ्या। हा, वा। हम साकऱ्या सरीक रेवाळ रा रे सेवा भाया। हा, हा। एकच तार मूर्ती हमने देखेन कोनी मळी। कोनी मळी, कोनी। करतानी हम कसे वेगे छा? हा। हम कसे वेगे छा? कसे वेगे छा? गोळे सरीक, खेरेकट। हमारो वतच फरक पडगोच रे सेवा भाया। हा। आय, आय, वाळो रे। तारे मुरली देखे ना कोनी मोळे। सेवा भाया, हा। काई मांगेची मांग रे। मांगला, मांगला। काई मांगेची मांग। हा। ए सेवा भाया, हमार सारू काईतरी 50, 100 एकर जमी मांगले र नी रे तू ना। मांगले रे, पण कशेन मांगे नी। तू मांगोच काई? कोई। छप्पर का घास। रंजन का पाणी। रंजन का पाणी। रोज तीन रोज तीन खून माफ। वो मांगो तू उजे। मांगो। असो साधु पुना मळे। ए वा, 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 वा। गोर माटी नवाजी काळे। ए बोल, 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 बोल। दाब देखो रे। तारे मोरा दिन गेला कोनी मोरे। आई वाळो रे। तारे मोरा दिन गेला कोनी मोरे। हमारो ये सुंदर नगरीरो। हा। आणि भावराव जाधव, हा। और अस्तुरी पिपळाबाई, हा। ओंदुर सामेती सुद्धा 51 रुपया दिले, धन्यवाद। हा। जगदंबा सेवा भायार आशीर्वाद आशीर्वाद। जगदंबा हे। आहा। गोर माटी नाना शिकायची तू। जगदंबा हे, गोरा माटी नाना शिकायची। गोरा माटी नाना शिकायची। ब्रह्मा विष्णु महेशेना दुजाई। ए वा, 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 वा। हा, हा। माटी मा रंग तू लाई। ए बोल, बोल। हा। ऐसी दया। ए, गोर माटी माया लाले, ए, गो, ए, अरे, ए। गोर माटी माया लाले, ए, गो, ए। ओसो देव चाये रे। हा। ओसो देव चाये। कसो चाये? गोरमाटी समाजेरे सारू। हा। वो तो ब्रह्मा विष्णु, इंद्र सभारे माई। हावा, हावा। आवडा भले इंद्र सभारे माई गोरमाटी समाजे सारू। हा। सारी गोरमाटी समाज लार पडो वेरोच। हा। सारी होटो पडो वेरोच। पडोच, पडोच, आणि वो समाजेन सदारे करता, हा। केनी तरी मेळणू लागच, मेळणू जा। लागे। इंद्र सभा मा लगती मी केली। ए बोल, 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 बोल। वा, वा, हा। गोर माटीरी फजिती वेली। वा, वा। साधू सावध। ए, गोर माटी माया लाले, ए, गो, ए, गोर माटी माया लाले, ए, गो, ए। वो इंद्र सभारे माई तमारे सारू, हा। गोरमाटी सारू, हाव रे। वत की। की, की। देवलोकुरे माई की। हा। अन गोरमाटी समाज सारी होटो पडो वेरोच। लार पडो अन रोच। वत कोईतरी एकांदी साधू चावच, साधू जय। चाले। हमारे ये जो सुंदर नगरीरो हमारो शिवाजीरो बाप, ये सुंदर नगरीरो नायक, हमारो भिक्कू नायक, आणि वो रास्तुरी रुखाबाई, ओंदूर सामेती सुद्धा 51 रुपया देणगी, धन्यवाद। जगदंबा सेवा भायार आशीर्वाद। पछ वो इंद्र सभारे माई, हा। जहा ताणी असो एक देवलोकुर माई केला, केला, त्या ताणी गोरमाटी समाज सारी घणो होटो पडरोच, घणो होटो पडरोच। काहीतरी एक साधू चावच। चावच। जना वंदून ज्ञान कळच। हाव। करताणी जना के लाग। हा। पछ जना भगवान नारदेन देखेन मेले। मेले, मेले। कत्त काई? हा। केरे घरेन जाय तरी सदरीय समाज। हाव। केरे घरेर माई जाय तो जाय तो सदरीय समाज करताणी केन। हा। जना भगवान नारद दिठो। दिठो, दिठो। पछ एकाएकी गोरमाटी समाजेम साधु मेलतू आयनी। आयनी, आयनी। गपकेशी घरेन आपण आयर जमच का? हा, सुदो डिग्री आय तो, अब लारेर जमानेर माई वेतो। हा। वेतडू घरेन आय तो हकोल्डी धोकावते ते। हा वा। हकोल्डी बेसारते ते। हा, हकोल्डी धोकाताणी घरेन लाते ते। घरेन लाते ते। हा। जो पेलो अवतार। हा। आणि धरणगामेन। हा। दुसरो अवतार सफजलपुरेन। हा। आणि तिसरो अवतार सेवा भाया। आणि गुत्ती बेलुरी। हा। सुवर्ण गुफान, सुवर्ण जया। गुफा। ई जगदंबा देवी। हा। अवडा भलो कठोर सभारे माई। हा। अस वचन मांगी करतानी सेवालाल जन्मेन आयो। आणि तमनेन हमनेन भगवानेरो ज्ञान कळो, ज्ञान ज फळो। ज्ञान ज कळो। करतानी तमार हमारे शब्दे माईती, ए बोबडी बोले माईती, हा वा, हा वा। भगवानेरो नाम लेन आपणेन, ई शक्ती जगदंबार छ, जगदंबार। जगदंबा। जगदंबा हे। जना एक छत्रपती शिवाजी। हावा, हावा। हिंदू धर्मेर माईन र। ना आवतो, आपण हाल काई आळती। आपणी ये टोपी कोनी रेवाळी रे। कोनी रेती, नानकी नानकीस रे। नानकीस नानकीस टोपी रेवाळी र। हावा, हावा। आदो मातो बुरो बारो न आदो हेट लटको लटकाय र। हावा। अन आपण अवडा भले हनु शान सोकेती कोनी बेसेवाळ रा। नायक साहेब कोनी केळते तमने। हा, शेर, मुंडे मुंडा अवडी अवडी हालेवाळी र शेरी। हावा। मोठी मोठी। अवडी अवडी दाढी तमारी से हालेवाळी र। हावा। अब्दुल खान, हा। सुलतान खान, रमीन खान। रमीर खान, हावा। अमीर खान, हा। शेख खानच खान रेवाळ रा। खानच रेवाळ ते पण। एक छत्रपती शिवाजी हियो करतानी हिंदू धर्मेर शान आई। आई, आई। अन गोरमाटी समाजेरे माई। सेवालाल। भीमा धर्मणी रे घरेरे माई। सेवालाल। श्री सेवालाल जन्मेन आय कर समाजेर गोरमाटी ध्यान से। आयो। पछ आज हमारो शिवाजी जागे जागेती भाटा लाये विये, हा। जागे जागेती रेतू मंगाये विये, मंगायो, मंगायो। जागे जागेती सिमेंट मंगाये विये। अरे बापू, घणो तकलीफेती काम कीधो। हा। हा। पछ जो मंगातानी येरो जर सत्कार्य करतानी येर माईती, हा। अवगुण काढेरे सारू, हा। आणि भगवानेरो भजन करे। भगवानेरो भजन करायेरो। जेन गौंडी केतू आवच, हा। जेन उफार कच, कच। पछ उफार। हा। हा। उफार जना चारी कोनान डोरी घालताणी। चार भाटा बसारताणी, डोरी घालताणी। हा। प ये घरेरो, हा। माप लिदो विय। लिदो, लिदो। माप लेरे टेमे पर। हा। आणि सनारेन बलाये विय। हावा। कमारेन बलाये विय। हाव रे बापू। आणि वडियान बलाये विय। हा। आणि खातीन बलाये विय। हा। वंदून बलाताणी, ए घरेरो माप काढो। काढो। माप काढताणी, हा। पण डोरी घालताणी, हा। कैंची काढो, पण माई केन बसारो, केन ज बसारो। माई केन बेसगे, माई कुण आताणी? बेसे। विश्वकर्मा हो। हा, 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 हा। ये घरे मा कसेन बेठे सार। विश्वकर्मा हो, ये घरे मा कसेन बेठे सार। विश्वकर्मा हो। ये घरे मा कसेन पछ वो बरमेर बेटा छ। छ, छ। ओ घरेर माई। हा वा। एक का आजूबाजू कती वंदून जागा हेती कोनी काई? बेसेनी, बेसेनी, घरेर मुलाम बेस जेकडी। पछ आजूबाजू अवडा अवडा कती काई मोठे मोठे। उन्हें शी लागस कसेन बेसी भार। मोठे मोठे बिल्डिंगेर माई, मोठे मोठे एरियारे माई बेसेर नी। बेसे। पण की येमा जान का बेटे, येमा जान। का बेटे? 2400 घरमा हो। ए घरमा कसे बेटे तारा। 2400 घरमा। ए घरमा कसे बेटे तारा। धन्य धन्य केणु रे वो दुना। ए वा, वा, वा। हा, हा। पाछा लोक गडाती घरना। हा, बोल, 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 बोल। ए घरमा कसे बेटे तारा। ए घरमा कसे बेटे तारा। विश्वकर्मा वाट देखरे छ। देखरे, देखरे। आजूबाजून डोरी घाल मेले छ। हावा। पछ ये वाड छ एक। हावा। ये वाडेर माई कोई भी आये नी। केवढी जाय अन हमनेन कोई बाहर काढे नी। काढे नी, काढे नी। केवढी जायन आरो कोनी वनेन। पछ येर माई कोई हमनेन पकडेवाळ कोई आये नी। हा। हानू केताणी। हावा। पछ वाट देखरे छ, वाटच देखरे। वो टिपेरे ऊपर। हा। आणि भाटा, हा। धूड, पाणी, हा। सिमेंट, हा। आणि रेती। हा। ए पाच घालताणी, हा। एक ए मुलारे माई, हा। घालताणी बुनादेरे माई, हा। पछ वो पाच लोक वेताणी, हा। एक मुलारे माई घालते बराबर, हा। तो वो जागेरे माई जाताणी भराज। दोई भाई रे, हा। वो बेसगे कुणसे बाजू माई, कुणसे? बाजू माई। दोई भाई रे। बेसगे कुणसे बाजू माई। दोई भाई राव। बेसगे कुणसे बाजू माई। चारी वाडी फराना देखस। ए वा, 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 वा। हा। ए बोल, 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 बोल। ए कुणसे बाजू माई। हा। धन्यवाद। हा। हमारो ये सुंदर नगरीरो भजनकारी पंडेरी ओर सामेती ओर अस्तुरी लक्ष्मीबाई सामेती सुद्धा 51 रुपया देणगी, धन्यवाद। जगदंबा सेवा भायार आशीर्वाद। हा, हमारे र्याकल ग्रामवासी पलगु तांडा, र्याकल ग्रामवासी पलगु तांडा आणि चव्हाण परिवार श्रीपाल संगीताबाई वंदूर सामेती सुद्धा 101 रुपया देणगी, धन्यवाद। हा। जगदंबा सेवा भायार आशीर्वाद। चाल। आजूबाजू देखरे छ। हा। या जागा कुणस आपणेन सुंदर मळीये आणि या जागा परती आपणेन कुण कोई कोनी पकड। कोनी पकडा। आणि वो जागा देखताणी बेसा, वो जागा देखेनच। आणि वो कुणसे जागे पर बसाराचा न आपण कुणसे मुलारे माई, हा। काई दाबाचा जको आपणेन सेनच मालम छ, केर गरज छेनी। छेनी, छेनी। दोई भाई रे। दोई भाई राव। घरेरो कार्य उचला। ए वा, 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 वा। बोल, बोल। ननदी वेरो लाल बाल। हा, हा, हा। वेरो। कंप्लीट वेन आवगोच। आवगोच, आवगोच। आणि लास्ट काई रच? हा। येन सिमेंटेती लिपताणी। लिपच, लिपच। लिपताणी ओन कलर करन काई छकपक करन हेट भाटा माटा घालताणी, हा, पाकीच करनाकच। हावा, हावा। आणि जेरे पच, हा, जेरे पच वजी, हावा, ब्राह्मणे कन जाताणी ज्योतिष कडावच। ज्योतिष कडावच, ज्योतिष कडावच। ब्राह्मणेरे कन जावच। ए वा, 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 वा। ज्योतिष पुछारोच। हा, बोल, बोल, हा। हा, बोल, बोल, बोल। वा, वा। हा, हा, हा। तारीख? हा। 9। 9। नवच शनिवार आज। महिना 11वा। तारीख 9। हा। महिना 11। 11। हा। 2024। ये तारीखेरे माई देखरेशीनु। हा। तार घरेरो कार्य ये जावच। वच। हा वा। आणि खूप काही सुंदर आचो। हा। पूजा वच। वच, वच। आणि तार घरेन सुख शांती रच, सुख शांती ज। रे। हा, हमारे ये वात केते बराबर सीनू काई केरोच। हा, काई केरो? सीनू महाराज केरोच। ए वा, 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 वा। हा। हा, बोल, बोल। जना सीनू महाराज के लागो। हा। ए ब्राह्मण, हा। ए महाराज, महाराज। मन तारीख लिखताणी देनाक। हावा। आणि वो जो वास्तु पूजारो सामान काई काई चावच, आणि ऊ सुद्धा मन लखनज। वास्तु पूजारो सामान लखाताणी चिट्ठी लेलदोच। हा, लेलदोच। आणि हमारो सीनू महाराज, हावा। पछे वास्तु पूजान काई काई लागच, हावा। ऊ लेलेताणी ना, आताणी वास्तुरो कार्य चालू करच, टाइमेर बंधन छ। हा। आणि हमारे आहांग हमारो भद्री महाराज विय, ना हमारो दिगंबर महाराज। दिगंबर महाराज विय, वजी वंदुर सोबत कोई पै पामण विय, आरवी नायक हमारो टीवी बंजारा उतरी विय।